प्यारे मित्र, आज ये रात घण मस्करे वई जारी छ। कसे सारू? एक दसरावेर प्रोग्रामेन अतरा भारी जुलशेर माई कररेच भा करन कतो ग्रेट छे। आणि आपण मारुती राठोड आचो भजन करी छ। अरे वा। हम माना छा का, एक वात केगो, मन हरान दकाळो रे। शाबास। हरान? दकाळो। कुण हराव बा तोन काय हराय ते, हम काय हराय नकाम कोनी। हा, हा, वर सर आहे कोनी हम। देख बा तोन हराय काय हम बातू कोनी पडरे। अरे वा। ये ज्ञान छ। तारकन भी ज्यादा विये, मारकन ज्यादा विये, कोई तोन आचो के मन ये हनु का माने आपण यार हराय कुण बाप। येर तरी ताकत भी मार माई छे। पंडित माटी छ। ए सात आठ कंडा जीत मेलोच घरे। ये ना, जोरा जत्रा छेनी मोहन। जे सारू आपण एक ज्ञानीती भजन बोलू लागे छ। अवघड पाणी माटी अंगोळ पाणी बाहेर निघले नाही का हो? हा। मालम जाऊन। हा, लाड लाड का आगे वरसच मुळू। ए सारू बच्चा, ए चार पाच बाई हेटा नाचू करिया, ओ कृष्ण रे वसळी वाजू करिया। ए चार पाच बाई हेटा नाचू करिया। गंगा, मारे माथे पर सार मेलोची रे, तार माथे पर मुती क्यों? अरे वा। वात सांभळे। गंगा माथे पर कोनी मुती ती, गंगा हेट पडना, कतरा को लोक मर जाए के भगवान शंकर काई किदो, माथे में घाल दिदो तो। अरे वा, आणि ऊपर मुतरी चुकी रही। अन ऊपर मुतरी चुकच। एक कतरा बिचारो छी अशी वाते आवच के न बोलणू केरो तो भजन सासी म्हणतो बा तो भाई पाप लाग जाय रे। कतरा बिचा। ये वातेच काय रे रे? सरम चुटलो चाहते रे। हा? एक शेर बीजा लायचा के दिया लागते पण मारुती ना, बळीराम आचो कलाकार छ, मानरो छूं नी भामा। पण वो गंगार माथे न बेचारा तो कतरा को लोक मर जाते। तू बाई मोड छेनी। पछ एक कृष्णेला 16,000 आयरो काई करण छे रो। अरे वा वा, एकले माटी लार ती भली। एकले माटीला 16,000 टांगरी आयरो काई करण छे, तम एक एक माटी देखन कर ले ती। शाबास। गंगा चोरी करले जाय रे। ए, गंगान चोरी करले जाय के मार माथे में घाल मेलो दुनिया मा। ए चार पाच बाई। काई मालम छ का? अरे वा। अरे तू आदिशक्ती वेणो, तो म शिव छूं नी। अरे शिव नर तो आदि छेनी, ई काई कच, तो चुटकी मारी ना धरसी ती म कच। ए चुटकी मारी जना कतरा दाड़े होश होतो रे तार माई। तार माई होश कोनी होतो तो झड़कार फेंक मेलो छूं नी म। तार तो एक युग भी छेनी, तार चार युग जोर माई तो 18 मार छेनी कच। 18 युगेरो माटी छूं म, तू कची तुझे। कतरा एक कळो, एन काई कळेवाळो छे, एन कळेवाळो। कावेरी वेरी राते माय। वात वळखेर छ, वात ज्ञानेरी चावच रे, कोण भजन का जे लगा भजन की भजन। जना पछ 18 युग छ मार, वो 18 युग कुणसे छ कच। पहिला अनंत विस्तार जीव, तार जीव, तांड जीव, भिन्न जीव, भिन्नयुक्त जीव, अभ्यागत मनरण्य अव्यक्त तांबूज विश्वावसु, अलंकरत करे ता त्रेता द्वापर आणि कली ये मार 18 युग छ, जेरे माई तार काई तार। चार युग कुण से छे तार? वोन बलाव भिया आता। कती बी रो तो बलाव। काय कारण का वो मुंडा बेसो तो वोन केन बोले मजा आव। म 5 मिनिट दिख रहे छे। वोन अतरा टाइम देरो जरूरत छेनी। हा। बलारो छूं, आणो लागे छे, सामळणो लागे छे नी रे मोहन। पच 18 युगेर माई पहिला अनंत युग छे मारो, 14 कोटी रो छे कच। ए कोकणी, ए कोकणी भलामा हाक मारो सतियानी। तारो घाव भरू छूं बला तू। कच्ची बाजो। नी रे, माटीरो पावर माटीनच मालम। माटीरो माटीन मालम। बाईरो काम माटी करिये काई? अरे वा, खरंच। बाईरो काम माटी बी करच। ए, माटी करेन काम छेनी। हा, हा, हा। माटीरो शानन नाळी रे मोहन। अरे वा। माटीरो अन बाईरो शान नाळी रच। हा, कळेवाळो छे वोन। अरे सारू कच। हे पतिव्रता बाई मारो दिय साथ हे धासडीन काई कळिया वात। हे पतिव्रता बाई मारो दिय साथ हे। पतिव्रता बाई मारो दिये साथ, ये धासणीर काई कळी एक तो येन कोनी करो। लक्ष्मी येती विष्णु भगवानेन छोड देन कोल्हापुरेन धासली। जना करो मा, कहेंगे, ए पतिव्रता बाई मारो। ज्यादा एक टप्पी बोलू छूं, म लारे टप्पी दशरथच बोलच, गोरखनाथ बोलच, म ज्यादा वेनी कशेन करन कतो, म ज्यादा बोल पावनी। अबे आरो छ हमार हीरो। नाचे ना, म नाचो भिया तम देख मारी याडी, म दीटो नाचो तो, म नाचो कावने। मन काई मारो फोड काढच हणो हणो कर रोज कर रोज। नी रे मोहन, म नाचो। नाचो काई रे मोहन? हा, नाचो म्हणे। ये नाचेरो देखो। अरे वा। केरो मारुती रो। शाबास। काई करच मालम छ? हा। वो काई, मनी क्या फेफड़ी उठना खेचाव लाग? मनी क्या फेफड़ी उठना क्यों खेचाव मालम छ का? हा। वो हणो, हणो, आणि हणो मुठी बांधो छु। अकड जा, अकड जा। हणो कोण नाचो छु? तार मुंडो तो देख तार। अरे वा। ए टोल्यास मुंडे। ए बादनी। तमाकू खालच, वो चुलेर माई हम थेपड़े मुंडे मा, चुले पचको थुकले वाळ कोण काई मालम है? चुलेर शराब छ मोहन। अन अब नाचे ते काई करे छू? अब पेट खाले दिले। इधर हनो, हनो ना। पण नाचू नी रे। अरे वा। तारे नाचेरो शौक छे। माटीरो काई काम छे? अरे वा। माटी नसाब खलिये। अरे वा। माटीन। माटी खलिये। तारे नाच झुंगो हलारो तोन खलच। अरे वा, तोन। नाचरी तो तू नाचरी छी तू। हा, हा। ए, डफडा बजावेवाळो म छूं ना, नाचेवाळो तू छी। अरे वा। आज बड़ी नाचे छी तू। तार हमें ठोळी ढाले आवाज आए ना, नू नाची तू। ये गीत बोलत है, नाचे के नंबर। नाची डावणी। भलामा म छूं रे। घाव भले रच्चा, हे पतिव्रता बाई मारो। मार नाचेरो शान नाळे। मार लेगा फुफा। मार नाचेरो। तार रुबाब नाळे। तार वजन नाळे। और काय ते सात आठ खाली मारे तार करू। काय करन? सात आठ एकदम मारे जोडीन तार सांडी रे। सात आठ खान आईच। हा, तो घोडो माटी। जाळे फसगोची मार जोडी। काय काका? हा। ये पहिला कसं, ये आपल्याला का छिचापर काय रे, काय रे? पहिला ऑपरेशन करा, कुठली किती करा ना, छोड दिले ता। देवे ना, देवी मागे तो छोडा गेले, तार सांडी रे। ये छिचा बाई परेशान छो। हा, ये छिचापर काय रे, कोणी कोदळी कडा मिले तो कोणी तो। चक्कर आहे का, तू वेटो माटे तू। आज तमारो भलो केरी घर मार ना केवळ रे। वो रिपोर्ट जो लार बेटी जेल के अंदर है। वो अलमारी में रिपोर्ट बघतो रे। तारे टांगे मा घालू ये वाकडी। ए, तारे टांगे मा घालू ये वाकडी। ए केवाडी रे भरू बटाई। मारो का? मारो का? आखी मारली चप्पल। आखी बी मारत, लात बी मारत, तू मारो काय केलं? काय रे? हा। आता नाटक करत घरे माई हाणू मार देरो तू ना? हा। तो मन लार दाडा कसू घण मारे जेवण मेलतो कुठे? मन मारीच घेता? हा, ते घण कुठे कसू? ए, मातीरो कामच मारेरो। हा, हा। साधा बुधारे को मारून याडी है। अरे। निशा मायो। अरे वा। हनो चप्पच नाही। हा, हा। जागा धुंडेरी जो मारू तू का? माटी मी साधा बुधा मारेनी बाई। हा, हा। का समजत मत रे, मार तांडरीच कस। निशा मायो। अरे वा, बुलो देखेनी, गालो देखेनी, गाल देखेनी। रप्पन टप मारो मार फुफा। काय काम समजत नाही तुझे? अरे मार देरो चुके ना, तू सुका लकडी येरीच। अरे सुका ना येरी लकडी। हा, अरे सुका ना येरी लकडी। ज्ञान चाहे, तू गंगा वेणू तो म शिव छुनी। तोन मा पैदा किदो छुनी। हा, हा। तू माती मोट छी। अरे गबरू। बाई मणक्या मोट छ कच। ती मोट। बाई मणक्या मोट छ वर हाजरी कितनी रे? अरे वा, 200 ते 250 रुपये हाजरी वा। बाई हाजरी 200 ते 250। 150 छ। शाबास। निनारीन की तो 150। हा, हा। अन माटीन? अरे वा, 500 ते 1000 माटीन। बस मोटो कोण है? अरे वा, माटी। ए, तू रोड छी तो म कोण छू? अरे वा, रुलर छी तू। रुलर छू म, तू रोड छी तो म रुलर। ई टू व्हीलर ते फुटेनी। हा, हा। जमीन खोदन जमीन। अरे, आगे बात। जमीन खोदन। हा। पिसा कमावो माटी चाहिए। पिसा कमावो। हा। कोण कुणे? ए, मट्टी रे तो हरक ना कुछ कमी रे। नी रे। हा। माटी हमारी विनंती कसे? अरे वा। छिचापर हमको बोला था। अरे वा। काई जन जगतारणी जगधारणी भूलो चुको माफ करेवाळ, डाकी जोगीन हटायेवाळ, भक्तुन साथ देवाळ। आज छिचापर एका विनंती बोलिए। अरे वा, नमुनारी विनंती होनो रे। कसे रे ते? अरे बाजू वायर तांडर माई कुणस छोरी आई ती, कुणस गीती, कुणस छ। हा, लय याडी धरधरी। हा, वर नंबर तू मांगला रे, एक घंटी माई देखली रे, वचन ती आपले धरधरी। हा, माझा भुको छू, हा। हे, तू बी। मैं भुको छू, पण मला ते। ये प्रातीती सांज बादा छोडाला छे। हा। बादा छोडाताणी देवे नामे पर 5, 5, 11, 11 तारीख कपडा खाली। म सांजती भुको रे तो प्राती बादा छोडावू छू। मारे भुको रे नाळीच काका। हा, म खंडोबार नामे पर भुको छू। हे सेवालाल नामे पर छ। खंडोबा। खंडोबार नामे भुको छू। तू कसो भुको? वाचाचे देव पर भुको जाऊ सीधा। असो देव मळेनी आपणेन। हा। हा, ओ देव ना। तेरे बालाजी रे ते नाळी बोलाचा। हा। जय बाल बाला घटघट बाला पापी जोगी का फेर मुकाला लागो भोग बटोरो पाचेर भोग 25र भोग 1.25 लाखेरो भोग। ये भोग बोलरो छी, इतनी बोलरो छी ना, हमार छोरी तोन मार रे। आज તમારી विनंती कसे? अरे वा, हमार विनंती छेनी। हा, बालाजी। काका। हा। आज आपण छोरी तर आठवड्यात चल। हा। ये एक कळच, एक कळच। हा, हा। अगर एक जागा दुसरे थर तो लगा काका। वा, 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 चाबन। तू चाबन काढ दो, मग चुरण काढ दो। का मानो? हा, हा। हम काई करायचा? हा। प्रेमेती रेवाचा। खरं तो लाज मार खातो तो। हानू छे रे। डोकरी रो, कुंवार रो, वायावाळ रो, ती तीन चार छोड देना आमिल रो। गणी तर का? हा रे। काय कहते काका? काय रे? हा? मोहन। अजी काय को? अजी लागत नाही। मारे यारे पर हाडे चढाऊ तारे हात, गातो मुडी काढाऊ मोरी। चुरक चरक, चुरक चरक कर देगी। ए, झेणी तयार वेणो है, पण बदनाटी बगर खरंच काई हो? दांडी मार चली तार झेणी येऊ तो दांडो करन भाई। ये हरो तो देवा चू। दांडो आपणो छे। हा। हा। दांडो मारो छी। हा। केरो भोग लगाडो छी केरी। ए, भागवती कोण काई मालम, सेवालालेरो भोग लगाडो छु। हा। आणि घी केरो, बस। घी काई माटी के तांडरी के जोन। अरे वा, माटी के जोन। ए, कुवार प्रेम तारो काई घी निकळोच का? अरे वा, मार का नाही निकळोच का नाही? हा, चोडी इकडे। मुंडे पर फुले आवे के, मुंडो पाळले बेटे। मुंडे पर फुले। मुंडे पर फुले आवे के। हा, मारे अंगारे पर हांडी। असे बोले एक नंबर बोलायचा पण का? हा। मत बा। कोण जाणेच? कधी पेट चिटा परते करते। ए, आबा तो बोलणी कळायला इतके चिकू। ई कोण रे? पुढे उतारे। ए, कोण मत आहे? आम्ही टाके करले बेटी आणि माझी। रकाडा बेटी खाऊ। केन खाऊन केन जोडो। आज मग काय केलं? सारा ते मारला एकडी छू। और दाडे पर नी मार पोपी। एकडी तांडेर पुरा मुल्लाच खाई दी। वो लोक का आपल्याला का नाळी तांडो करा खायचं का? अभी येन काय कचे ना, छान तांडो। अब काय छे जे तो 150 घर वेणो। जे मध्ये 45 घर तो पुरा खाई दी का? से बागल घाल दे, वडी खेते में जाकर खा ले, बोलते तो मरो। हा। बड़ी खाली हमारो घर के तांडो बाण मिले। ये बापड़ी तो काय केचे ने, एन कॉलेज में मिलते थे का? एक की कंडक्टर ने एक ड्राइवर समोर ड्यूटी करायका। वो नाचरी जे पर वळतो रे। ये लेकिन डान्स क्लास में घालन कॉलेज में रे, कॉलेज में रे ते। साला साली कामेले जाने हमारे। घरे में लगे पड़े आपको ये ते कोने? हाँ। थोड़ी बहुत, थोड़ा बहुत लगे तो चार लोगों में किए बात। हाँ। कोनी, नरमी जाते करणो काका। येर काचेची बसे बंद किदे कोनी काका? कंडक्टर ड्यूटी छणाको। ड्रायव्हर ड्यूटी छणाको। काय करायचे कष्ट ती दाड काढायचं? ही काय तरी माझी जागा तुम्ही दाड तरच करे। काम कर। ए, जागा जमी कोनी रे? हा? मा घणो मर्यादीरो माटी छू। तू निसाळा होतो, तार संसार मंडत, मंडत। ये तोडू केरो ते काय आपला संसार? हा। तू न तो अजय को रेडी केरी दे। मनोर तो अजय को देख, देख ना। चायनी मनो। हा? वो चायनी बा। हे जाऊ फोटो। चायनी का तो हम चाले नी। ले दो नी रे। का सोना 5 तोला दिनो छोड़ो ले दो। सोने दे रोचे? हा। ला। सोनो अब कधी तुरे तो। सवार आजो घरे। हा? सवार तुझो। ए सामळा बोड के वात केरो तो। सूर्य कुणच? अरे वा, माटी। सूर्य। माटी। चंद्र। माटी। वो नरक वजाळा वस्तू। अरे वा, अंधारे पड रही। अंधारे पड रही चिंकू। बस। सूर्य बी मत, चंद्र बी मत, तू और माई काई ची वता तू? अरे वा। काई और माई तारा छी तू? बस। काई ची तू? हा। ठीक आहे। अरे वा। अन मोठ कसे रे? ए, नानकी छू, ओन काय कळे, छोड। काय मन यार बुद्धी घोडे हेटर, तो काय बाबा, तो मन कुछ नहीं सही। जरा तू मातीरा वाया कर बेलो छी काय? ए, कुमारच रे बाबू। कुमारोच? हा, कुवारेरी जत्री चव, भजन बोलायला से मारी चव। ए, पवारेरी छे छ। वो पवारेरी जत्री भजन बोली जाव से मारी चव। काय वात आहे बा? अरे काका, मा उन्होंने सारू वाया कर रहा का? ते दाड घरे बेजा उन्होंने वाया करी। पवारे तो एकच हमार भारती। हा? एकच छ। सगळ्या धुणं कर रे। चार पाच। ए! नीला आहे पुढे। हा, नीला, शीला। शीला वे पीला। अरे, ए जरू, बात वाई केच। तोन कोनी वाईट केरो मा। ये बाजूरीन केरो। ए, म बाजूरीन बी काकू, पुराणे पर केरो छु मामा। तोन मालम छ, देख, म मजबूरी बोल रो छु। का कारण का, हम तो साची केरो छु का? बोल नु केन बोल रो छु। तू बोल, गोरखनाथ तोन काई केरो, तू रीस मत लगाड़ा, म वोन सब का होती मजाक कर रो छु म। अब दशरथ बोलच हमारो। कोनी तू बोलनो लागत छ, म ज्यादा बोले वेनी। सांभळ, सारी सारी पार्टी जागो कोनती, एक दशक चावळे। आपण छोरी दाडेम छ आणि हीच दाडेम छ। अय्यर बोले, बोले तुमच्या ऊपर चढते। कोनी करीची। बराबर छ म्हणे? हा, हीच काय लागत म्हणे। हाव, बात वळखन जाहीर छ। मारे 18 युगे माई खाली 18 माई मार 14 तो तार चार छ, टाळन कबो 19 तार छ। खाली मात्रा तू चाळो, तार तार चार छ तो 19 छ। तेरे माई, अजी म काई काई घडतो जारो छु, तोन केतो जाऊ छु, तोन केतो।